भाजपा के थूके वाले बयान ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल बताइस, प्रदेश के किसान, छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ संस्कृति के हे अपमान। कहिस, बयान के करे जाही प्रजातांत्रिक रूप से विरोध। किसानों की सरकार है, मुख्यमंत्री मैं तो बाद में हूं, किसान पहले हूं। और इन्होंने किसानों पे थूकने की बात कही है। किसानों के प्रति इनके पार्टी की भावनाएं क्या है, पूरा देश देख रहा है। किसानों के प्रति, पिछड़े वर्ग के प्रति, अल्पसंख्यकों के प्रति कितनी नफरत है, अनुसूचित जाति, जनजाति के प्रति इनकी क्या भावनाएं हैं, ये सब लोग देख रहे हैं। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म विधायक केके ध्रुव के बेटा के शोक सभा म पहुंचे स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव मीडिया से बातचीत म कहिस, छत्तीसगढ़ कांग्रेस म अभी 70 विधायक हे, आघू बाढ़ सकत हे अउ विधायक, अइसे होवत हे चर्चा। विधायक कोन होही वाला सवाल म सिंहदेव ह साधिस चुप्पी। बलौदाबाजार जिला के पलारी म विश्व हिंदू परिषद बजरंग दल के द्वारा धर्मांतरण, गौ हत्या, गौ तस्करी के विरोध म करे गइस एक दिवसीय धरना प्रदर्शन। खरतोरा ले लेके पलारी तक निकाले गइस बाइक रैली अउ अपन मांग ल लेके पलारी तहसीलदार ल सौंपिस ज्ञापन। छत्तीसगढ़ के माइनिंग कंपनी मन सरकार ल लगावत हे करोड़ों के चूना। रायपुर सेंट्रल जीएसटी के टीम के जांच म 250 करोड़ रुपया के जीएसटी चोरी होए के हे खुलासा। राज्य के नौ खनन कंपनी मन जीएसटी के करे हे चोरी, मामला होइस दर्ज, नइ पटाए म होइस सीधा कार्रवाई। छत्तीसगढ़ म चौथा बाघ अभ्यारण्य के रद्दा होइस साफ। नेशनल टाइगर कंजर्वेशन अथॉरिटी के तकनीकी समिति गुरु घासीदास टाइगर रिजर्व के दिहिस मंजूरी, जल्द ही एकर अधिसूचना करे जाही जारी। बाघ संरक्षण बर कोरिया जिला स्थित गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान ल टाइगर रिजर्व बनाए के प्रयास पाछू 7 बछर ले चलत रहिस। राजधानी रायपुर म एक बार फेर दुष्कर्म के होइस वारदात। विधानसभा थाना क्षेत्र के सड्डू इलाका म 17 बछर के नाबालिग ले होइस दुष्कर्म। युवक ह नाबालिग ल घर बुला के जबरदस्ती बनाइस शारीरिक संबंध। घटना के शिकायत के बाद पुलिस ह आरोपी ल करिस गिरफ्तार। राजधानी रायपुर म मैंगो जूस सप्लाई के नाव म एक बार फेर धोखाधड़ी के बड़का मामला आइस आघू। व्यवसायी नेता नेभवानी ले 84 लाख ले ज्यादा के होइस धोखाधड़ी। प्रार्थिया के मुताबिक पइसा लेके नइ करे गइस सामान सप्लाई। व्यवसायी ह तेलीबांधा थाना म दर्ज कराइस शिकायत। दुर्ग स्थित चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज अब पूरा तरह ले होइस सरकारी। राज्य सरकार ह शुक्रवार के राजपत्र म अधिग्रहण के अधिसूचना करिस प्रकाशित। एकर साथ ही मेडिकल कॉलेज अउ संबद्ध अस्पताल के संचालन बर डीन, विशेष कर्तव्यस्थ अधिकारी अउ अस्पताल अधीक्षक के घलो करे गइस नियुक्ति। अउ दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर म 50 लाख के सोना करे गइस भेंट। धमतरी कुरुद के गाड़ाडीह के पवार परिवार ह 103 ग्राम ले ज्यादा के सोना के आभूषण चढ़ाए हे, जेकर कीमत बताए जाथे 50 लाख रुपया। दानदाता अशोक पवार अउ राजेश पवार सपरिवार पहुंच के ए आभूषण ल करिस दान। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।